साहू अपनी अदाओं के चलते दर्शकों के दिलों पर वर्षों से राज करते चले आ रही है। वहीं उनकी जोड़ी पहली बार डेब्यू कर रहे सारंगढ़ के माटी पुत्र खगेश जांगड़े के साथ पर्दे पर धमाल मचाएगी। फिल्म रंग रंगीली आगामी जुलाई माह में शुक्रवार को रायपुर राज टॉकीज सहित प्रदेश के अधिकतम सिनेमा घरों में प्रदर्शित हेतु तैयार है। आपको बता दें, आज स्थानीय एक निजी होटल में फिल्म प्रदर्शन की तिथि और गानों को लेकर पत्रकारों एवं छत्तीसगढ़ फिल्मों से वरिष्ठ निर्माता निर्देशकों के समक्ष फिल्म रंग रंगीली की टीम व स्टार कास्ट ने अपनी बातें रखी। एला कुछ ऐसे किया जाए जेकर से ये पाबंदी लग जाए, तो जो ज्यादा से ज्यादा घटना घटथे हमर बहिनी मन के साथ, दीदी बहिनी मन के साथ में, वो घटना बहुत कम हो जाही। काबर कि समाज में जोन भी माता बहिनी मन के साथ अधिकांश घटना घटे हे, तो कहीं ना कहीं नशा के कारण भी ओकर कारण रथे। तो एला हमर फिल्म में है। आप सब संगवारी मन जय जोहार, प्रणाम संगवारी हो। ये पिक्चर हमर रंग रंगीली किसान प्रमुख से बने हुए हे और समाज में जो व्याप्त बुराई है, ओला भी बताए हन। और कहीं न कहीं हम फिल्म बनाथन, जनता जनार्दन के एंटरटेनमेंट के लिए बनाथन, जेला बहुत हर कोई प्रोड्यूसर, हर कोई निर्देशक बहुत मेहनत करके बनाथे। तो संगवारी, आप सबों से निवेदन है कि हमर रंग रंगीली पिक्चर ला देखे आहो, आप मन ला एंटरटेनमेंट देखे बर मिलही, कॉमेडी मसाला देखे बर मिलही। ये पूरा फिल्मी पैकेज है, आप मन ला एंजॉय के पूरा पूरा इंतजाम हमर रंग रंगीली फिल्म में करे हन। कब रिलीज होही? रिलीज के तारीख? रिलीज 1 जुलाई के होना है। तो आवव अपन परिवार के साथ में। मोर पहली पिक्चर है संगवारी हो, मैं बताते हुए मोला खुशी होथे कि मोर पहली डेब्यू पिक्चर जे मुस्कान साहू के साथ करे हंव और एमा मुस्कान जी से मोला बहुत कुछ सीखे बर मिलिस, तो धन्यवाद देना चाहिए मुस्कान जी ला। चलिए जी, आज प्रेस कॉन्फ्रेंस करवाया आपने, क्या कुछ है इसके बारे में बताइए। क्या भूमिका आपका? हाँ। सबसे पहले तो सब संगवारी मन ला मैं राम राम, जय जोहार बोलना चाहूँ। संगवारी हो, मैं हूँ मुस्कान। बहुत बढ़िया लगत हे, खुशी के बात है कि आज हमन सब यहाँ रायपुर के वेंकटेश होटल में आए हैं हमर फिल्म रंग रंगीली के प्रमोशन खातिर। तो मैं ये बताना चाहूँ आप मन ला कि ये जो फिल्म है बहुत ही बढ़िया, बहुत ही सुघर है, पारिवारिक फिल्म है और किसान मन से रिलेटेड फिल्म है। कहीं ना कहीं आप मन ला एमे पत्रकार मन के जो अहम भूमिका होथे, जो ओकर में जो ताकत होथे, वो आप मन ला एमे देखे बर मिलही। तो एक कॉमेडी मसाला भी आप मन ला देखे बर मिलही, गाना भी बहुत बढ़िया है। कुछ कुछ गाना आ भी चुके हैं यूट्यूब में, रियांश म्यूजिक में, तो आप मन देख भी सकत हो। ये कहा जाए कि हम अगर कोई भी फिल्म बनाथन तो पब्लिक मन बर बनाथन, एक एंटरटेन बर बनाथन, ताकि ओकर मन के एंटरटेन हो सके। तो ये फिल्म जो है रंग रंगीली बहुत ही बढ़िया फिल्म है और मोला उम्मीद है कि आप मन ला ये फिल्म बहुत ज़्यादा पसंद आही। ठीक है। ऐसे ही जानकारियों के लिए देखते रहिए न्यूज़ प्लस 21, आपके हक की बात।